एकपर्दिने क्षयद्वीराय प्रवरामे मते यथा नश्यम सत्युपदे चतुष्पदे विश्वां पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरा क्षयद्वीराय नमसा विधेमते यच्छन्दयो शमनराजे पिता तदश्यामतवरुद्रप्रणेतौ मानो महान्तमुत्तमानोर्भगं मानौक्षन्तमुत्तमानौक्षतां मानो भवे पितरं मोत मातरं प्रियामानस्तनवो रुद्रैरिषः स्तोकेतनये मानायुषमानो गोषमानो अश्वेश्वरीरिषः वीरान् मानोद्रभाविदोपदीर्हविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ये गोग्नौतपूर्षग्ने क्षयद्वीराय सुम्नमस्मे ते अस्तु रक्षा च नोदि च देव भूयदा च नः शर्म यच्छद्युपराः हरिणो रुद्रस्य हेतरुणत्व परित्वेषस्य दुर्मतिर्घाय